नहीं होइस, 150 के गोभी ला जगाए रहे हूँ कम। त एक एक ठो ए गोभी भाजी भी। दद्दा। आनू देखो तो कितना वाला मूली है आनू। संगवारी हो देख। मूली, मूली क्या है? टमाटर को देख रही हूँ आनू, ये देख बड़ा बड़ा टमाटर हो गया है। संगवारी हो देखो, ये बेचारा भाटा ल चर दिस हे, फोके फोके। कै ठा है देख तो गिनो, एक, तीन, दो, दो, पाँच, छः, सात, ठीक। सोन मछरी। डब्बा। एक और डब्बा। अब चल निकलेगा, चल ना निकल। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के मोर एक नया व्लॉग म। गाड़ी बइला कुछ नहीं दिखाते, गाड़ी बइला, गाड़ी बइला अपन अदित अदित करत वाला डायलॉग मुंह में आगे जाथे, कुछ भी नहीं दिखात, अंधेरा अंधेरा दिखात धूप म। तो स्वागत है आज के मोर नया व्लॉग म। हमन देखा हमर पुराना घर जात हन, है ना? ना, कहाँ जा रहे हैं हम लोग, बताओ तो। इतिहास में बहुत पुराना की देव चाचू। इतिहास में बहुत पुराना घर है। करीबन 25 साल। 25 साल पुराना। जे टाइम में हो नहीं रहे तब के घर है। नहीं है। कौन लगते हैं आपको, अनु? लोग थका देते हैं आपको। एक पैर के है ना? हदे सेमी फूलना चालू है, तुहरो फरे नहीं का भुरू? चलो, चलो आगे अनु। बॉम्बे सेमी का है? थका देते हैं ना आपको, चलो, चलो आगे। सही है कि नहीं बताओ? हैं? मैं विश्वास नहीं करत रहे जाने। ओ मन के है ना, सही म पेले कि नहीं पेले का, धनिया एकदम लुए कस पूरा सफा चट। ए बस अब बाँचे हे। का? जाओ बोरी लेके, हाँ। नहीं होइस, 150 के गोभी ला जगाए रहे हूँ कम। त एक एक ठो ए गोभी भाजी भी तो बढ़िया लागथे ना। हे मुसवा धन काय हे, काट काट दिस ओला। हाँ, तेकर पत्ता ल नहीं रांधते मस्त। ओकर फूल निकला थे। त पत्ता ल एकर भी फूल नहीं निकले। बड़का हो जातिस त। लेकिन अगले दरी केतका मोट्ठा मोट्ठा नहीं रहिस, ए दरी जादेच मोट्ठा हे हो। तो हे नहीं रहिसे, अगले साल भी कैसे नहीं रहिसे? हाँ, ये मन चेराय नहीं होही ना? मामी त लेगिस हे। हाँ, एको ठो चेराय नहीं तो नाखून म गड़ जात हे। कहाँ चेराय म साग रांध के दद्दा। आनू देखो तो कितना वाला मूली है आनू। संगवारी हो देखा एती। सबे छत से परे। एक ठा एक साग के ना हो। भाजी में मत करना। आनू मत खून, बड़ी मम्मा चिल्लाएगी। दो एक हाथ से ज्यादा बड़ कहे के होती है। दादा। ताकत लगा। ताकत लगा के। दादा रे, एक ठा म कई ठा परे हे। रुक, मैं देखा था, एक, दो, तीन, चार, चार पाँच ठा हे। एक ठा हे, एक एक किलो हे हो। आनू, कितना बड़ा मूली है, बता दो तो बेटा। महू खानिया कहा थे हो। तोड़ डारी। एकरा के मिट्टी अलग हे दीदी, तेकर एकरा के उपज ज्यादा। अरे मिट्टी नहीं देखबे तो ओकर मोल जगह, हाँ तो। ले त जैसे जैसे जगात जाबे, तसने महू जगात जा। हाँ। कितना सारा मूली हे आनू? एकर भाजी अति सुंदर दिखत हे मोला तो, भाजी अति सुंदर लागत भी ना भाजी ह। आज बनाही। वह बड़का बड़का उखाड़। रुक ना, बड़े बड़े देखत हूँ। देला का था? नहीं, हम छोटे छोटे हैं। देला हो। ए दे। अब भाजी, भाजी के मत खून, बड़ी मम्मा। उधर जा, उधर के उखाड़ना। उधर, उधर के जा। अनु, वहाँ पे जा, वहाँ पे। हाँ, जा तो जा। दे साइड के हर हे। जो छोटे हे, एला रहने दे। सब्जी। बड़का बड़का कर, बड़का बड़का। ये दी कर गरवा छप्पा ही, इहू का तैयारी कर दीदी। पूरा सफा कर दी। देखे म अति खुशी लागत हे मोला तो। अतके बड़े बड़े मुरई के। मुरई। ए दे मुरई बेटू। आनू देखा ना, आनू ऐसे करके कैमरा में। आनू क्या है बेटा, बड़ा बड़ा सा बता। आए तो। इधर, इधर, इधर। इधर आ, इधर। वहाँ पे उखाड़, वहाँ पे। कितना बड़ा बड़ा मूली है, बता तो। कितना बड़ा बड़ा मूली है। चल तो तू भी उखाड़, चल, तू भी जोर से। ओ नो हे बेटू, ओती के नहीं। ओ मेथी ल धर के गे। एती आ, एती, एती। देख तो कितना बड़ा धरे हवे। अनु दिखा दे तो कितना बड़ा मूली खाना है। दिखा तो अनु। दिखा। ई, मूली, मूली, क्या है? ये दे साइड के मन हे। टूटही मत हे, ऐसे तिरछा हे त। ये भाजी सही में सुखड़ी करत हो यो। हाँ। अउ देला, हाँ। देला छोड़ दे। एकर एहे निकलही ना। का चीज? तो बीजहा राख। टमाटर को देख रही हूँ अनु, ये देख बड़ा बड़ा टमाटर हो गया है। संगवारी हो देखो, ये बेचारा भाटा ल चर दिस हे फोके फोक ला। कतना सुंदर। काय चीज ला? ते कच्चा टमाटर ला एको खाए सो? कच्चा टमाटर ला गुड़ डाल के एक ठन मैं रेसिपी देखे रहें, बनाए रहे ना, त खट्टा मीठा बढ़िया लागत रहिसे। नहीं, झूठ नहीं बोला। पसीना पसीना हो गया। देखो, जाएंगे घर। चप्पल पहिन डरे हे आजकल, अति ओ नहीं रहे काकरो घर, एक ठन नहीं ओरावेला। कै ठा है? देख तो गिनो। एक, तीन, दो, दो, पाँच, छः, सात ठे। एक्के म हे, एक्के ठे मुरई के। ये 1 किलो ले ज्यादा होही, तौल के देखबे त। नहीं? बैलेंस मत देन बेटू। अनु, कितना मजा आ रहा है नहा के। संगवारी हो, देखा हे दे, छोटे सा मन के कुआं करे दे, टंकी बने, तेम नहात हे। ई करा नहा, नहा कहिके। अनु, कितना मजा आ रहा है, एक ठो गाना गा देना मेरे लिए। दा, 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 दा। कितना मजा आ रहा है, बता ना। ले ना, गाना गा दे, ब्लू है पानी पानी वाला। गाना गाना पहले। सोन मछरी। डब्बा। एक और डब्बा। अब चल, निकलेगा? चल ना, निकाल अब। चल ना, बाहर निकाल ना, अनु। चल ना, बाहर निकाल ना। गंदा कर दिस के टंकी ला आए आदि पानी। अनु, चल ना, बाहर निकल। निकलो ना बाहर। सुबह कह देता ना, सुबह। चला, चला। ठंडा ठंडा पानी में नहा लिया। संगवारी हो, घर पूरा अभी 1 बजने वाला है, एती एती के चक्कर मा। अउ अभी मोर घर के कुछु काम नहीं होए। त संगवारी हो, मूली ला निकाल के रखे हव, भाजी ला भी लेके आए हव, काबर कि अतना सुंदर भाजी रहिसे ना, मैं कभू एकर सुखड़ी तो नहीं खाए, लेकिन सोचे हव तेरिक सुखो के देखे। मोला ये भाजी ला असने फेंके गरवा ल खिलाए के मन नहीं करत रहिसे, एक भी मतलब कीड़ा कचरा नहीं, एकदम साफ साफ भाजी रहिसे त। अउ आज सब्जी भी मैं मुरई ला ही बनाए हव, मुरई भाटा आलू। जी हाँ, कल हमन के धान जाने वाला है, त बोरी ला सिलत हे, 4 घंटा हो गए सिलत तेला, एकदम स्लो मोशन में सिलत हे। अउ अभी मैं नहाए नहीं है, अभी खाना वाना बन गए, खाना खा डालिस हे, मैं दुकान में रहे। अब मैं जात हव नहाहा वहाँ। त आज के ब्लॉग ला, नानचुकुन ब्लॉग ला, वीडियो ला लाइक, चैनल ला सब्सक्राइब कर दा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।